सेवाभाया नमन कर। हा। दी शब्द मोगन नायकेन मलावा। मला रे बा। कोनी खर? हा। गाडीरो चालक छ, सद्बुद्धीरो मालक छ। वा, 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 वा। ओरे बिगर कार्य कठीण जायनी करन दी शब्द हाक मार हाक। मारे। करू नमन गणपती। गणनायके नमन करा। चालीची सुरुवात करा। हा। कोणी कर? आज पोरागडीनं बरेच काही पालखी सोहळा छ। जरूर बाबू। पण पालखीरो आनंद वेगळो बाबा। हा बाई। पालखी सरीको आनंद कधी छे रे। कधी छेनी। हा, हा। कारण ओ रामराव बापूरो भजन ला। कोणी कर? हा बाई। रामराव भरोसो तारो। अरे रे बापू तो हाक मारो। कुळवाली तारे गोरू रे राम। रामराव भरोसो तारो। वा भाई वा। अरे करताणी रे भाई बुतन हाक मारो। वा वा। कुणवाली तारे गोरू रे राम रायो। गोरू मावडो बरिया रे। आपो सेवा। गोरू मावडो बरिया रे। हे बाबू। हा भाई। अरे तार गोरू कुणवाली राज। कोणी कर? हा। कारण तार समाज तोर मलावच की तारे एक ना तार गोरू होता रे। अरे हा। खरा ना? हा भाई। ओ रामराव बापू हाक मार हाक। अरे खरा ना? रामराव भरोसो तारो। अरे बापू दोन हाक मारो। कुळवाली तारे गोरू रे राम। आपो सेवा। अरे जोडतानी चले गोत गोरू रे बाबा। अरे बुद्धि धरा मेरी के दो लाख। अरे कुणा दियो बापू तारे गोरू न साथ। अरे घडी हातात दोन मारा। काय केले? गोरा समाजेन देगो भूल थाप। वा भाई वा। अरे जोडतानी चले गोज गोरू रो बाप। हा। अरे नीती धरमेरी केतो तो वात। हा, हा, वा, वा। अरे कुण दिये बापू तारे गोरू न साथ। हा, हा। हे बापू, सही है। तू नीती रे नीती धर्मेरी वात केतो तो रे। जरूर। पण आप तार गोरू साथ कुण दिये? देवा, देवा। तारे बिगर कोई रखवाली छेनी। हा भाई। कारण तुम फेर ये समाजेमा आधार लेणु लागे करन। ये चालू शे पर रमेश दयाराम जाधव, रेवाळो शिवनगर तांडा, ते मार समधी समधी 51 रुपये दे, धन्यवाद, धन्यवाद। चालू शे सुरुवात। ए रामराव भरोसे तारे। अरे करा रे बाबू दोन हाक मारो। वा, वा। कुळवाली तारे गोरू रे। अरे रे बापू तोरा तो देवी। अरे हाक मार गोर बापू दोन घडी घडी। अरे काकी ये तो गिरी बाबा पारा तो तो नाडी। ए आबो तो मारे री हाथ मारे। तो घडी घडी। अरे गुंडा पांडो गाडीरो नवाडी। अरे दिने परदेशी सारी जगत मायाडी। असो देव माळेनी आंबेन रे। असो सेवा। काय केले? तांडो तांडो तारी फरती ती गाडी। वा भाई वा। सतेरी वात केतो तो घणी घडी। वा वा। अरे तुझा बाजो गाडीरो नवाडी। हा, हा। जिभे पर बेटी तार जगत बयाडी। वा, वा, वा। हे बापू, हमार गाडी नवाडी तोर जीव लागी रे। तोर जीव लागी। तारे सवाई समाजेर गाडी चालेवाळ छेनी। छेनी रे, छेनी। चाले काई? हा, हा। चालेनी। चालेनी बापू। जसं रामराव बापू रनी। हा भाई। कोतानी कोरोना गोरमाटीन धरसोच कोनी। कोनी रे। रामराव बापू चले गो, कोरोना गोरमाटीम आवगो। जसं रामराव बापू रनी, जसं मजा कोनी। कोनी, कोनी। कारण की असो जितो जागतो देव। हा भाई। सेवाभायारो अवतार तमार हमारे रे। पण तमने हमें देव कोनी करो, देव कोनी। हा, ये चालू विषय पर हमारो प्रिय मित्र अक्षय राठोड, धन्यवाद। दीपखेड तांडा, या हमारे भाऊ सामती 21 रुपया दे, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करा ना। रामराव भरोसो तारे, अरे करा तारे बापू दोन हाक मारे। कुणवाली तारे गोरू रे। आपे सेवा। ए सेवाभाया, ए फलाना। अरे खरे देव गळे कोनी हमेन। अरे जता जतान बापू चले गो सेना। अरे कना आई बापू हो जो फलाना। बोलो कृष्ण गावा भजन मारे। ये चालू विषय पर हमारो गुरु माऊली प्रल्हाद राठोड, दीपखेडो नायक, देवीर पुजारी, इंदू सामती 25 रुपये दे माव, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथो साथ हमारो संजू भैया, देवीर पुजारी, रेवाळो दीपखेड तांडा, उंदूर सामती, दोई सामती 40 रुपये दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बापू चले गो। हा भाई। पण असो देव मळेनी। तमने हमें मळेनी। हा। कोनी खबर? काई? बापू सबाली रो एक ना पोरार माई नंगारा भूमी पूजने रो ना। हा भाई। अरे बापू रे, एक इशारे लाखो गोरमाटी जमा वे रे। जमा हुए रे। कोनी खबर? हा। कारण भजन कसं? काई? 3 तारीख 12 होईना रे। गोरू नाकी तो गोरा। हा। 3 तारीख 12 होईना रे। ए गोरू नाकी गोरा। ए 3 तारीख 12 होईना रे, गोरू नाकी गोरा। ए 3 तारीख 12 होईना रे। ए गोरू नाकी गोरा। 3 तारीख 12 होईना रे। 3 तारीख 12 होईना। सरी समाजेन गोळा करना पड़े। हाओ। कोनी खबर? हा। देशेरो मुख्यमंत्री आयो। आयो। पण समाजेर पब्लिक जगन दंग रेगे। हा, हा। की असो हमारो संत। हा। तमार हमार माहिती चले गो। हाउ संत पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। हा। गोरमाटीन काई कोतो? काई? गाडीती आव। हा। मोटरसायकलती आव। हा। गाडी बजेती। बजेती आव, गाडी बजेती आव, जू तमेन आता छ। जू आव। जू आव, पण पोरिया कडेन आव। हा। बापू रात्री वाते पर लोकून वाटो बापू काई समाधी रच, काई रच। हा बा। लोकून चिंता पडगी। हा, हा। अरे लाख कोटी गोळ गोळा वेगैरे। वेगैरे। हा, ये चालू शे पर। सरूबाई आडे सायगाव। सायगाव? सायगाव। आडे सायगाव। हा, सरूबाई आडे। रेवाळ? सायगाव। तायगाव? सायगाव, सायगाव। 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 हा। सायगाव। ये मार बाई सामुती 11 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कसं आप तमार उडगाव नाम मालम छेनी। कारण तीन तारीख 12 महिना रे। 3 तारीख 12 महिना रे। 3 तारीख दन सोमवार। बापू सारी समाजेन गोळा करना गोरे। हा, ये चालू विषय पर हमारो प्रेम सिंह भैया, रेवाळो दिपखेड तांडा, दिंडी अध्यक्ष, ये मार भैया सामती 21 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। 3 तारीख 12 महिना रे। बापू के लागो, मार गोर समाजेन जू आतो आहे, हा, हा। जू आव। पण 11 वाजेर माई माई जमा वे जाव के लागो। नामो 7 वाजेती बेटे ते 7 वाजेती। हा। केनी पाणी तरस लागी कोनी। कोनी लागी। कोई लगीन उठे कोनी। हा, हा। 3 वाजे ताणी बेटे ते आपण। हा, बा। केनी तरस लागी? हा। मठे माईती कोई उठे? कोनी उठे। कहा? हा। क्यों? परमात्मा माऊ शक्ती र, हा, और कृपा र। वाह। खरं? काळ केच एक टाळेवाळा उजर रे आपणो। हा, बा। प्रोग्राम जावा देखला तो मन भरा जाव। हा, बा। पण आबा? हा, हा। सारी सुनो सुनो लागस। लागस। कोनी खर? हा। खरं ना? गामोगामेती लोक जमा वेगे। वेगे। बरेच काय जे हमारे गावड्या भजन बोलेवाळ छ। हा। कतेरो पकेरू कत वड जाय मेळ लागी, हमारे संधी कला कॉलेज मा औरंगाबाद येतो। हा। आज देख कत आवगो के लागो। हा। हम काल पालडी में ते आवगे। हा। अब कोई मुंबईती, कोई पुण्याती, कोई कते कतेती लोक आवगे। आवगे। पण तमारो हमारो नातो काई छ? हा। तमारो हमारो काई नातो छेनी, पण नातो लगाना को सेवा भाया। हा बा। तमारो हमारो नातो काई? पण प्रेमेर नातो वेगो। वा। कोनी खर? हा। पण असो प्रेमेर नातो वेगो नारकू। हा बा। अभी दिल्ली तो जाईन चल जाव छ। हा बा। पण घरेन वाट पकडे नी। हा, हा। एक एक वाते मने मा आवच रे। हा रे। कैक लोक रुमाडा भरभरन आवच, कैक रोलच छे बी। हा, हा। कोनी खर? खरं कसं? तारो मारो नातो कुणसो रे? रे मन ज्ञानी। हा। तारो मारो नातो पूरा रे। हा। केदारे परदेसी। हा, हा। ए भाई, तारो मारो नातो पूरा रे। हा, हा। केदा मन परदेसी। तारो मारो नातो पूरा रे। केदा मन परदेसी। हा, हा। हो, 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 हो। तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी। हे परदेसी, तारो मारो नातो काई छ? अरे माई अनेक गामेर लोक छ, पण तमार हमार नातो काई छ? हा, हा। हा? अरे हम तो परदेसी छा। अब हम के परभणी जिल्हा ती, कोई बुलढाणा जिल्हा ती, कोई हिंगोली जिल्हा ती। वाह, वाह, वाह। गामो गामी ती आवगे, हम सरी परदेसी छा, पण एकी जागे भेळा वेगे। वेगे, वेगे। हा, हा, हाई कृपा सेवा भायार छ। खरा ना? तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी करतानी ये भजने पर हमारो देवीदास बिहारी वाळो मांडवा, ये मार भियाती पुणाती आजू। ठाणा ती, ठाणा ती। हा, हा। और सामने 21 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करा ना। तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी। तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी। हा, हा। ए, जनम जनमेरो नातो रे। तारो मारो परदेसी। जनम जनमेरो नातो रे। तारो मारो परदेसी। हा, हा। ए भाई। ए, तू तारो मारो परदेसी। तू तू ए, ना कोई परदेसी। हा, हा। ए, ए, तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी। तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी। हा, हा। हो, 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 हो। काई केते? तारो मारो नातो कुणसो रे? केदा मन परदेसी। जनम जनमेर नातो रे। हा। तारो मारो परदेसी। तुटे ती कोनी तुटे वाळो रे। तारो मारो। नातो ई परदेसी। बे तुटे काई नाही, ई तुटे नी। हाई प्रेमेर नातो वेगो, अन हाई नातो तुटे वाळो छेनी कहा, कि सेवा भाया कनती नातो जुड़गो छ, अन वो परमात्मार नातो कराई तुटे वाळो छेनी। एकमेकेर जीवाला बळगे, हमार दीप खेड़े हमार सारू जोड़े जोड़ा आवो छो, हमार पालकी। एक जुटे ती आवो छ, असो जीवाळा तो नाही, जीवाळा तुटच काई? तुटे नी। हा। पण वोती केते तारो मारो नातो कुणसो रे, केदा मन परदेसी। अरे हम तो परदेसी छा, एक सेकंड जाणो छ, पण नातो प्रेमेर वेगो। हा, ये चालू विषय पर वसंतराव राठोड, रेवाळो दीपखेड तांडा, ये मार भाऊ सामती 21 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बाबा, आणि काय पिसा ही, धन दौलत कुतराई बी ही, जे करोडपती मनक्या छ नी, ओर नसीबे माई पालकी सोहळा छेई। छेनी, छेनी। करोडपती रे नसीबे मा? छेनी। आमदार खासदार रे? हा, हा। मंत्री रे? छेनी। हा, हा। हा। उंदूर नसीबे माई छेनी। छेनी। हा, हा। कोनी के दिनी हाई गोरगरीबेर नसीबेम छ, सर्वसाधारण मनक्यान दिन जावच। करोडपती जा सकेनी। जावच काय ना मग? आणि आय तरी गाडीम आवच, गाडीम चल जावच। और एक एक पाऊल कोटी यज्ञ समान, दिंडीरो एक पाऊल एक कोटी यज्ञ समान छ। हा, ये चालू विषय पर हमारो कैलास भाऊ राठोड, रेवाळो धानोरा तांडा, ये मार भाऊ समधी 21 रुपया दे, मार धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। एवढी ही पाणी कुठं तुम्हाला? ही साईड रामायण। लगेच, लगेच, लगेच। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की।